हाँ जी, राम राम जी सारयां नै। तो या वीडियो सै कल सांझ की, दिवाली आले दिन की। रोटी टुक्का करण लागी थी टाइम ताई। मखा फेर दादर पर जाणा है, जोत जात लाणी है और काम करणा है। तो इंडक्शन पर लाग रही थी, उसतै पहले दूध गर्म करया था मंदा करके, तो वो न्यू डट डट के चली गया। मखा न्यू को छौंक आ की देन चूल्हे पर धरया फेर, अरे यो शायद एक बंद करया। मखा लगता चाल है, ज्यां तै अंधा होगा न्यू, फेर हो जाएगा ठीक है। मखा इतना छौंक इस पर ला दूँ। तो आलू उबाल रखे थे, पालक ले रही थी तोड़ की, ताज़ा ताज़ा, और उबले आलूआं का पालक का बनाया था। तो छौंक आ गया था, प्याज टमाटर सारी चीज़ गेर दी। ये गेरया पाछे फेर सारे मसाले घोल के ना थोड़ा सा पाणी गेर की, और फेर वो गेर दिया था। और इतना फेर छौंक ने घी छोड़ दिया था। फेर इसमें आलू गेर दिए, थोड़ा सा पाणी गेर की मिला दिया मसाला इनका मैं दाऊँ, और फेर पालक गेर दी थी। कै बजे सी लग गई थी कि 4:30 का टाइम हो रहा था, इतना ही हो रहा था। धार काढ़्या पाछे लग गई थी, 4:30 के भी 4:45 हो रहे होंगे। और देख के सुथरा आ रहा रंग सै पालक का, इसमें और भी चोखा दिखे है किमे। फेर ये छौंक की न इंडक्शन पर धर दिया था, उसतै पहले पाणी धर दिया था पात खातर, हलवा बनाण खातर। और मखा ले कर ल्यां, बना ल्यां अपणा आराम आराम तै। और फेर मखा और काम करांगे, और बाळक बुळक कोई सा था नहीं। फेर बल्कि साहिल आ गया था सांझ के, 7 भी पाछा आया था घरा, 7 बजे आया था। हाँ, वार होगी थी जमाए। ले चलो मखा, आ तो गया, एक तो आया, सारे नहीं तो ना तो सोचो नहीं थे। ले मखा बाळक आवैंगे इब के सारे, बहू भी, वही छोरे भी, फेर कोनी बात बणी कपिल की आण की, अब पटाल होगी फेर। तो आड़ै फेर हलवा छोड़ दिया था, धर दिया था बनाणा मन्नै। आधी सूजी ले ली थी, आधा चून ले लिया था और बूंद बांध गया था। फेर यो इसमें पात गेर दी थी, पाछे फेर चीनी गेर दी थी और वा घोळ्या पाछे फेर और शायद एक रोड़ी गई, जब इसने घी छोड़ दिया ना, फेर बंद करण का टेम आया, पाछे फेर न्यू आ दिया, वो तेरी गोला ना कस्या धरया था र, याद कोनी रहा, याद के मनी रख दिया अगली, के करणा है, के नहीं करणा है। तो पाछे फेर यो बंद करके न, और फेर वो गोला कस्या, और फेर इसका मैं गेरया। अरे चीनी घोळ्या पाछे फेर 1 कप दूध का गेरया इसमें। न्यू करके बनाया फेर। फेर मखा ले साहिल तो होए तो पूरी पारी तरवावे, न्यू कही पूरी तार ल्यो, रोटी कोनी बनाणी। मन्नै फेर रोटी घाल ली थी। हाँ, रोटी बना ली थी जब आया था साहिल का फोन। पाछे बोल्या, मैं आऊँ सूं। मखा भाई आ जा तू भी। एक तो बाळक होगा घर में, बाळकां बिना वो गीत गाया कर मिला बिना बाळकां किसा चांदणा घर में घोर अंधेरा। अरे न्यू वो भी जमाए आवां ही कोनी, तो बाट कोनी रहवै। दोनों जणे आवांगे, आवांगे न्यू करी गए, अर एन टाइम पर फेर टाल होगी दोनों की। फेर साहिल नै तो सादी मखा ठीक सै ले, एक जणा आ गया भाई, यो भी बतेरा। तो इब इसमें गेर लिया दूध, अर फेर यो रोड़ रोड़ के आराम आराम तै, अर सुथरा पक लिया जब अपना तार दिया था। फेर चून भेया, चून बना के फेर भे की रोटी पाण लागी। फेर दादर की बना के दादी की, दादी ताई दे के फेर दादर की जोत ला के आए, फेर पाछा आके न म्हारी बनाई। इतना टाइम लाग गया था जोत जात में, मेरे ख्याल में आधा पौणा घंटा तो लाग ही गया, दो जगह थी न लाणी। तो यार इस पर फेर गोला कस के न बण्या पाछे, अर फेर यो मुरका दिया मन्नै। फेर अपणी रोटी पाण लाग गी। रोटी पो के फेर घाली। पहले तो यो धोक पूजा का धरया, संदक का धरया, अर फेर गां की रोटी पर धरया, अर फेर दादर की रोटी घाली। इतने हिसाब किताब करने पड़े। फेर दादर की घाल्या पाछे फेर दादी की घाल की दे के आई। अर फेर अपना और काम लागी थी, मखा इब आपां तो अपनी खावांगे ना, जब बन जाएंगी, बना लेंगे। मखा दादी ना मखा इतना बाट देखेगी, उड़ा मखा जोत जात लावांगे, दीवे दावे लावांगे, तो टेम लाग जाएगा, ज्यां करके ना। तो भाई देखियो, क्यूकर दिवाली मनाई, के के करया, कुछ स्पेशल सै नहीं, अपना यो ही होया करे जो सिंपल सारा सौदा। कुछ होए करां ए ले, बालक आवें तो फेर ये अपना जो भाई हो सै रूटीन, वो ही अपनी कर ली। तो रोटी घाल दी दोनुआं की, कट्ठी ए घाल दी थी। तड़के तो जोत लाण गया मावस की, जब तो न्यारी न्यारी घाल की दी थी। अर इब मखा फेर घालण आऊंगी, कट्ठी ए घाल ले चालां। एक में सब्जी घाल दी थी, एक में हलवा घाल दिया अर एक में रोटी घाल दी। अर जोत्यां का डिब्बा हूँ ले गई थी, मखा एक एक घी की जोत चास देंगे। अर मोमबत्ती ला दी थी। अर ये घाल दी दादी की, हलवा घाल दिया, रोटी, सब्जी अर दूध। दादी ने दे आई थी पहल्यां, फेर ले गई थी पाछे सारयां की, फेर आके गां ताईं दे दी थी अर फेर खाण लग गए थे। अर फेर आ गया था, आया पाछे हमने भी रोटी खा ली थी। हाँ, खाया पाछे फेर साहिल आया था, तो इब तम भी खा लो सारे। दादी ने दे के आई हूँ, अर इब जोत लाण आ गए। या सै भाई म्हारे दादा की मंडी, जो सै म्हारा सारी गाल का, कई घरां का, तो बहुत ही शक्तिशाली सै। और घणा के बतावां इसके बारे में। ये न्यू दीवे से वो दिखैं टीमले से, वो अपनी डेरी के बाहर लटू से, वो दिखे उड़े से अपनी डेरी, अर अड़ा अपना यो सै। तो जोत बत्ती लाण लाग रहा था, मोमबत्ती, रोटी राटी धरी थी, अर मैं अपना वीडियो बनाऊं थी, अर भीतर घी का दीवा ला दिया था। फेर अपनी लाग रही थी दादा ने मनाण, भजन गाण दादा का। म्हारी मनस्या पूरी कर दे हो दादा पैतर महाराज, म्हारा सोया भाग जगा दे हो दादा पैतर महाराज, म्हारा उजड़्या ढूंढ बसा दे हो दादा पैतर महाराज। भजन है भाई यो, ढूंढ ढांड कोनी उजड़ रहा, सारे सौदे ठीक सैं, जमा सुथरी ढाल, परमात्मा की दया तै बढ़िया मनी इब की दिवाली तो ठीक ठाक, राजी खुशी घर में बस सुख शांति हो। जब थोड़ी सी सारे काम करण जी करे, अर भी भाणजे के भी आराम से कुछ कुछ होगा, सहज सहज आराम। इतना सा हो गया भी, एक दो तीन बार आँख खोल ली से। अर वो बेहोश न्यू राखणा पड़े, दिमाग की चोट होगी ना भी, उठ्या पाछे कुछ भी गाभरू बालक से भाई लाग जा बगाण बगूण, तो दिमाग का काम हो गया, तो उसमें दिमाग ने शांति मिलेगी ना, जब आराम होगा। तो ज्यां करके न थोड़ा सा न्यू भी आज मन ठीक सा था, मखा चलो भी सहज सहज आराम हो जाएगा, टेम तो लागेगा, फिर आराम हो जाएगा, डर आली बात कोनी इब किम्मे भी। तो आड़ा दादा की जोत ला दी थी अर धोक मार ली थी, उस तै पाछे फिर मन्ने मार ली थी, दादा के पाँ दाब दिए थे। फिर आगे थे छोटा दादा धोरै, यो कपिल साहिल का दादा है, इसकी आड़ा अपना डेरी का आगे बना रखी है मंडी। फिर आड़ा जोत लाई, घी का दीवा चास्या, फिर आड़ा भी मोमबत्ती ला के और फिर रोटी खुआ दी थी। तो भी अपने पितर देवत्यां ने खुश कर लिया मखा पहल्या। इन बने अपने पर के ही न के दिए दिन सै, न्यू कहा कर पितर देवते राजी हों, माणस ने मालामाल कर दे, नाराज हो जान भाई, कुछ भी कोनी छोड़। और बहुत मानता हमारा तो तगड़ी पितर देवत्यां की, मावस की बहुत ध्यान तै बहुत मन तै करणे, करां सां सारे काम अपणे। इन्ना का असर पर सारा हम तो आड़ै खेत में, और सारा भी किसका है, एकला घर सै। इतना सारा माणसां का भी कोई नहीं हो इतना। डेली सांझ का भी पितर देवतो संभालियो अपना सरसों धन, हम तो सोवां सां। तो बहुत बहुत सारा है, बताऊंगी ले कोई वाक्य कुछ दादा के अपने बड़ले के। इतना साथ सहारा देवैं हैं, राखैं हैं, मेहरबानी। और वे अपना हाथ जोड़ के मुद्दे पड़ पड़ अपने मनावां हां, भी कुछ गलती हो जा माफी मांगां हां, सारे काम करां हां। तो ये अपने इनकी धोक पूजा जोत बत्ती करके और फिर घरां गए थे। फिर अपना रोटी टुका खाया पिया, फिर घरां दीवे दावे लाए और फिर अपनी धोक पूजा करी थी। तो आड़ै अंधेरा में दिख्या, कुछ खास सा कोनी दिख्या। और बाहर लट्टू चासणा याद कोनी रहा, ये काम आवैं सैं मन्नै तो सारे। के करां बता, क्यूकर काम चालेगा? ध्यान ना कोनी दूं एक बात का भी, सारा काम न्यू राम भरोसे चालै है। खड़े पां सब किमे याद आवेगा, फिर कुछ होण का हो तो हो जा, ना होण का हो रह भी जा। पाछे ध्यान में आवै तो डेरी के चौगरदे के दीवे ला दिए थे और बाल कसूती चाल पड़ी। ला के हटाई इतनी बार में बंद पावैं। मखा भाई के करां, चास दे ले। एक बार तो चासां मखा फिर होंगे तो के करां, बाल करनी चालै। मखा क्यों कोई ओट आट भी कोनी आड़ै के आएंगी। मेरे तो कहा कर मेंढ्या पर की चालै, आवै नहर पर की कसूती सीली। फिर अपना धोक पूजा करण लग गए थे दिवाली की। न्यू करया करां हम तो अपनी भाई सिंपल सी। परां नै साहिला बैठा है, उरां नै मैं बैठी हूँ। बाय करण लाग रही हूँ तमने। तो अपना सारा सौदा धर के परां ते मैं अपना सारे टिक्के टाके कर दिए थे, सारे पूज लिया था सारा सौदा, और फिर अपना भोग ला दिया था, फिर आरती कह ली थी अपनी, और फिर अपना बत्ते मारे 10-11 बजे लग साहिल गए, और फिर सोए अपना। और वो न्यू नै फोन धरया है, टीवी का आगे धर रख्या, उस कपिल गैल ले रख्या साहिल ने। बोल्या, "सै तो कोई नी, फोन में तो वीडियो कॉल कर लिया।" बोल्या, "देख लेगा, धोक पूजा करां सां, अभी धोक मार लेगा वो भी।" मखा भाई ठीक सै, कर ले ले, तेरा जी करे जो कर। तो बताण लाग रही थी, मखा न्यू चौगरदे का न्यू कर दे। और तो एक बार न्यू नै टपकाया, एक बार न्यू नै टपकाया, फिर करके नै बताया, मखा न्यू ला दे पाणी नै सारे का। तो सारयां नै अपना धोक मार ली। अरे, ये भी कपिल के मरवावैगा साहिल धोक। तो भाई, या थी आज की तो वीडियो सांझ की। इस तै पहले वीडियो तो दो और भी रह रही हैं, वह तड़के परसों पड़दी रहेंगी। मखा ले दिवाली की आज गेर द्यां ना, फिर धोक पूजा पुरानी हो जाएगी। फिर आड़ै सारी आरती कहण लग गए थे। कैलेंडर ले रहा था साहिल, वो ओम जय जगदीश वाली तो आवै सै या लक्ष्मी माता की कहांगे। मखा भाई तो या आवै कोनी थी, या फिर कैलेंडर में थी। मखा इसने देख के कह ले, तो इसमें देख के कही फिर या, ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन ध्यावत हरि विष्णु दाता। ओम जय लक्ष्मी माता। तो सारे लाग रहे थे अपना ताड़ी बजाण और अपने लक्ष्मी माँ नै मनाण। तो भी सारयां का सुख शांति तै दिवाली मनी होगी, भगवान की दया तै सबके घर में सारे काम होए होंगे। बताइयो किस किस ने क्यूकर क्यूकर दिवाली मनाई। भगवान सबके घरां में रोशनी राखे, आए साल सुथरे ढाल दिवाली मनाओ सबकी। परमात्मा तै यही दुआ है, मौज जोग राखे सबके, लक्ष्मी मगा सबके घरां में निवास करे। और भाई, इब मैं अपना काम कर ल्यूँ और तम अपनी वीडियो देख लियो, वॉइस ओवर कर दी है। और इब गेर दूंगी इसने 10 बजे। कपिल ताई बाय कर दी, फिर थारे ताई कर दी। इब मखा अपना काम लाग लिया भाई। ये उठ लिए फिर दोनों बाबू बेटा, और मैं बैठी रहगी। साहिल ने सोची कि सतिया करना बताऊं थी, बोला गाड़ी का सतिया करके आऊंगा, क्यूकर करना? मखा न्यू करे। बोला ठाऊं अपना? मखा ना, एक बार थोड़ी सी मखा अपनी लक्ष्मी माता ने मना लिया, वो कहा अगर हम भी मुद्दे पड़ पड़े मनावांगे, तो वे अपना धोक ला।